भाई, नवरात्रि अउ दशहरा तो चल दिस, लेकिन अभी भी तिहार बार के दिन तो चलते हे। अब मैं तुमन ला एक ठो इतना अच्छा वाला, आसानी से करे वाला मेकअप लुक बताहूँ, जो तुमन कोई भी तिहार में कर सकत हा, कोई भी कपड़ा में कर सकत हा। मैं मेर साड़ी पहिने हूँ और मैं वो जो साड़ी पहिने हूँ, तेकर ब्लाउज काला रंग के हे और बॉर्डर ह गोल्डन कलर के हे, तो मैं ब्लैक और गोल्डन स्मोकी आई टाइप के मेकअप करने वाला हूँ। और ये जो मेकअप लुक है ना, तुमन अभी भी देखिहा, कई ठो टीवी सीरियल वगैरह में हीरोइन मन के आँखी में तुमन ला दिखाई दे दिही। और कोई भी ड्रेस में कर सकत हा, ऐसा जरूरी नहीं है कि मैं करिया रंग के पहिने हूँ तो करिया में ही करना है। कोई भी ड्रेस में कर सकत हा और इंडियन, वेस्टर्न कोई भी ड्रेस में कर सकत हा, ठीक है। सबले पहली मैं ना सेटाफिल के मॉइस्चराइजर लगाए, जो कि सेंसिटिव स्किन बर भी बहुत अच्छा है और मेकअप बर बहुत ही अच्छा मॉइस्चराइजर है। मेकअप बर अलग से मॉइस्चराइजर मैं लेके रखे हूँ। रोज जो चेहरा में क्रीम लगात हूँ, तेन ला मैं मेकअप बर नहीं लगाऊँ, काबर कि वो मेकअप के लायक नमी नहीं पहुंचाए, है ना। अब ओकर बाद मैं एमेर लगात हूँ यार एक ठो प्राइमर, जो कि ईबा के प्राइमर है। अब तुमन कोई भी प्राइमर लगा सकत हा, मैं एक नॉर्मल प्राइमर लगाए हूँ हल्का वाला, ताकि मोर मेकअप है ना 5-6 घंटा टिके रहे। अब मैं एमेर लगात हूँ डर्मा पैलेट वाला मेकअप, ठीक है। अगर तुमन के चेहरा एकदम तेलहा है, त ये जो पैलेट है तुमन बर अच्छा है, और अगर ड्राई है, तब बिल्कुल इस्तेमाल झन करिहा। एमा ये जो शेड दिए है D5, जो कि थोड़ा सा लाइट तो है, लेकिन बोल सकत हूँ मोर चेहरा के कलर से मैच है, ठीक है। हालांकि मोर डार्क सर्कल से मैच नहीं करत है, बट ये जो डर्मा कलर है, तेकर एक खासियत है, जैसना एला लगाए है, वैसने सेट हो जाथे। ये ह ज्यादा ग्रे नहीं दिखे, लेकिन एकर ये मतलब नहीं है कि मैं गेहुआ रंग के हाँ, वो एकदम ले फक फक गोरिया वाला फाउंडेशन लगा लूं, काबर कि ये ग्रे नहीं दिखे, तो नहीं भैया, नेचुरल दिखना है। चाहे तुमन कैसनो मेकअप करा, कहूँ जावा, रोज के मेकअप करा, पार्टी के मेकअप करा, लेकिन बिल्कुल मैचिंग और नेचुरल दिखना चाहिए। तभी वो कहते हैं ना कि असलियत दिखाई देना चाहिए, नहीं तो वो जो बिफोर एंड आफ्टर वाला लुक तुमन देखे हो, कई झन विदेशी मन के रथे या कई झन मन हमर देश में भी बनाथे, पता नहीं चले भैया, पहली एकदम काली कलुट्टी दिखत रहिसे और मेकअप करे के बाद फक फक ले गोरिया जाथे। वैसना मेकअप हमन ला नहीं करना है, ठीक है। जो बिल्कुल एकदम चेहरा के कलर से मिलत जुलत है, वही करना है। एकदम गोरियाए के शौखेच चढ़े है एकदम तिहार बार के मेकअप में, एके शेड हल्का लेहा, ठीक है। और वो है ना अपन आप सेट होके चेहरा में, चेहरा के कलर में थोड़ा सा वो बैठ जाथे। लेकिन ये मैं डर्मा पैलेट के बारे में बात करत हूँ। देखा, बहुत एकदम दतकी दतकी लगाए बर पड़थे ये जो डर्मा पैलेट है। पूरा पैलेट ह 1700-1800 के, लेकिन अगर तुमन अपन बर लेहा त लेहे के जरूरत नहीं है। अगर तुमन प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट भी हा या जाथा कोकरो कोकरो मेकअप करे, त तुमन बर ह ठीक है, नहीं त यह सिंगल भी मिलथे। जैसे ओमा पांच ठो डब्बा दिए रहिस ना, छोटे छोटे पांच ठो डिबिया दिए रहिस हे, तेमा के एक ठो या दो ठो भी अलग से मिलथे, जो कि 350 या 550 ऐसे कुछ में मिलथे। मैं जब लेहे रहे तब बहुत, 3-4 साल हो गए, अब एकर 5 साल के एक्सपायरी डेट है। अब सोच लो कितना अच्छा प्रोडक्ट है क्रायलॉन के। अब ये जो है ना थोड़ा सा ड्राई है, मतलब सूखा टाइप के प्रोडक्ट है, तेकर नाम से मैं एला ब्रश ले फैलात हूँ। तुमन मोर चेहरा देख सकत हा, चमकत है, काबर कि अभी ये जो है ना थोड़ा क्रीम लगे है, है ना, पाउडर नहीं लगे है, तेकर नाम से चमकत है। और चेहरा के जो स्किन केयर जो हमन करे रहथन ना, तेकर नाम से भी चेहरा ह चमकथे। एकर नाम से स्किन केयर करना और शरीर के अंदर से ख्याल रखना बहुत जरूरी है। तभे वो जो जितना ग्लो है, जतका तुमन खाता पीथा, तुमन के पेट में का चलत है, शरीर में का चलत है, वो पूरा चेहरा में दिखाई देथे, ठीक है। अब मैं एमेर हल्का रंग वाला ले लिया हूँ, एक शेड हल्का वाला, और ओला लगात हूँ अंडर आई एरिया में कंसीलर जैसे। ये जो डर्मा कलर पैलेट है, कैमोफ्लेज क्रीम, पूरा नाम एकर क्रायलॉन डर्मा कैमोफ्लेज क्रीम। एला तुमन फाउंडेशन असन भी लगा सकत हा, कंसीलर असन भी लगा सकत हा, कलर करेक्टर असन भी लगा सकत हा। मल्टीपर्पस है और अलग-अलग शेड में मिलथे। मोर करा पैलेट है, एकर ये मतलब नहीं है कि तुमन पैलेट ही ले लेवा, तुमन अपन चेहरा के कलर वाला ले सकत हा। दो तीन शेड में मन तुमन ला दिखा दे। मोर चेहरा के कलर वाला चाहिए त D4 है, एक शेड गाढ़ा चाहिए मतलब डार्क चाहिए त D5 है, लाइट चाहिए त D3 है, ठीक है। अब ओकर बाद मैं एमेर क्रायलॉन के ही पाउडर लगात हूँ। देखा, क्रायलॉन के जो है ना, मैं बहुत सारा ब्लॉग वगैरह पढ़े, ओकर बाद प्रोडक्ट खरीदे रहे, तो ओमा मैं पढ़े रहे कि क्रायलॉन के जो फाउंडेशन है, ते क्रायलॉन के ही पाउडर से ज्यादा अच्छा से सेट होथे। मतलब दूसरा पाउडर से भी हो जाथे, लेकिन जो एक्चुअल में जो इफेक्ट हमन दूसर के चेहरा में देखथन क्रायलॉन इस्तेमाल करे के बाद, वैसना इफेक्ट ना क्रायलॉन टू क्रायलॉन में ही मिलथे, ठीक है। तेकर नाम से मैं एला पाउडर भी लिए रहेंव। अब बहुत सारा ब्लॉग वॉग पढ़े के बाद लिए रहेंव। अब मैं ए मेर एला सेट करत हंव मेकअप ला, त मैं का करेंव, ऐसे ब्यूटी ब्लेंडर में ले लिए, और ओकर बाद बहुत हल्का हल्का से चेहरा में दबात हंव। देखा, मैं ब्रश से ब्लेंड करे रहेंव, कोनो कोनो जगह में तो ब्रश के लाइन दिखबे करथे, चाहे कतको नरम मुलायम एकदम फप्फस ब्रश रहे, थोड़ा बहुत लाइन तो दिखे जाथे। लेकिन ब्यूटी ब्लेंडर से फाइनल टच दे देहे के बाद ना, वो एकदम एयर ब्रश फिनिश और का कथे ओला, HD finish बन जाथे। अब मैं ए मेर का करत हंव, वही जो ब्रश है ना, जेमा ले मैं कंसीलर लगाए रहेंव, कंसीलर ज्यादा गीला तो रहिस नहीं, काबर कि डर्मा वाला ही लगाए रहेंव, त ओही ले मैं पाउडर भी लगा लिए। असन तुमन सेम ब्रश झन लेहा, अगर लिक्विड कंसीलर लगाहा त, काबर कि ब्रश ह गिल्ला रही, ठीक है। जो मोर आँखी के कलर से मैच करत रहिस, वही वाला शेड ला पहली आईलिड में लगाएंव, ओकर बाद एक ठो हल्का मैट रंग लेके क्रीज में मैं ब्लेंड करत हंव, ठीक है। अब देखा, जो ब्रश है मोर, जे मैं ब्लेंड करत हंव, ते ह एकदम फैले हुए वाइड ब्लेंडिंग ब्रश है, आई ब्लेंडिंग ब्रश। ओकर बाद मैं धीरे धीरे डार्क कलर में जात हंव। अब जब मैं ज्यादा डार्क कलर ले ले हंव, तो छोटे वाला ब्लेंडिंग ब्रश लिए हंव। छोटे से ब्लेंडिंग ब्रश एकर बर लिए हंव, ताकि ये ह जो रंग है, जो शेड है, ये मोर आँखी के क्रीज से बाहर झन जाए। पहली जो मैं दो शेड लगाएंव, तेला तुमन कह सकत ह ट्रांजिशन शेड लगाएंव, अब मैं क्रीज शेड लगात हंव, है ना। अब देखा, आँखी थोड़ा ज्यादा गहिला दिखाई देत हे कि नहीं। अब मैं एकर बाद लगात हंव काजल। त काजल ला मैं का करत हंव, खाली, मतलब, बराबर लगाना है, जरूरी नहीं है, बस जो हमन के पलक उगे हे, बिरौनी हावे, तई मेर लगाना है, और जो आँखी के कोंटा है बाहर कति के, ओ मेर थोड़ा थोड़ा V बनाए के मैं कोशिश करत हंव, ठीक है। लेकिन बहुत हल्का हाथ से बनात हंव भैया, काजल कतका ज्यादा गाढ़ा रथे, एकदम ज्यादा करिया करिया नहीं बनाना है। अब मैं ए मेर ले लिया एक ठो काला रंग के शेड। ये जो पैलेट है, एमा जो काला रंग दिए है ना, वो ह मैट नहीं है और बहुत ज्यादा चमकीला भी नहीं है, हल्का, मतलब हल्का शाइनी टाइप के। अब देखा, जे जे मेर काजल लगाए रहेंव, ओतका में मैं लगा लिए। ओकर बाद ए मेर मैं ले लिए गोल्डन वाला शेड और ओला छोटे वाला ब्रश में लिए हंव, काबर कि आँखी के जो अंदर कति के कोंटा रथे ना, नाक तरफ के, ओ मेर बड़े ब्रश से लगात नहीं बने, नहीं तो फिर ओह चेहरा में भी गिरे लग जाथे, नीचे भी लग जाथे। जितना हिस्सा खाली रहिस, उतना में लगा लिए। ओकर बाद ये जो गोल्डन कलर के पाउडर है, आई ग्लिटर है, हा लिप एंड I glitter, ओही ला मैं लगात हंव। काबर कि पहली जो मैं गोल्डन लगाए रहेंव, वो ह एक बेस के काम करिस हे, और अगर वो ज्यादा अच्छा से कलर रहतिस, त मोला दोबारा लगाए के जरूरत नहीं पड़तिस, है कि नहीं? दोनों में अंतर तुमन ला दिखाई दे दे रहिस होही। अब मैं एला ना इनर कॉर्नर में भी लगात हंव। इनर कॉर्नर में ना, खासकर अगर तुमन उपास रखे या कुछ चीज के, शाम के मस्त तैयार होके प्लानिंग में हवा, त इनर कॉर्नर में हाइलाइटर जरूर लगाहा। एकर से का होही, तुमन के चेहरा दिखही नहीं कि उपास धास रखे रहे, बीमार टाइप के, मस्त फ्रेश फ्रेश चेहरा दिखही। अब ये जो ब्रश है, जेमा ले मैं काला रंग के आई शैडो लगाए रहेंव, ये ब्रश में मैं कुछू नहीं लिए हंव। पहली ले काला रंग एमा जो हावे, ओही ला मैं आँखी के लोअर लैश लाइन में रगड़त हंव। भैया, काला रंग के देखा, अतना खासियत रथे कि बार बार लेहे के जरूरत नहीं पड़े, है ना। और थोड़ा जो गोल्डन कलर मैं लिए ना, ओला काला से मिलात हुए लगाएंव, मतलब काला और गोल्डन के बीच में एकदम शार्प लाइन नहीं दिखना चाहिए, दोनों अच्छा से ब्लेंड हो जाना चाहिए। और एक चीज और ध्यान में रखना है, आउटर कॉर्नर में कोई भी गाढ़ा कलर अगर तुमन लगाथा, तो ओला बहुत सावधानी से लगाना है, ज्यादा गाढ़ा नहीं होना चाहिए, आँखी के बाहर असन भूतनी असन दिखाए लग जा, ठीक है। अभी मैं ब्लश लगात हंव, त ये जो ब्रश है ना, मोर लिप और चीक टिंट में अच्छा काम करथे, पाउडर वाला में भी अच्छा काम कर जाथे। स्टिपलिंग ब्रश है, और बदकिस्मती से ये ब्रश अब टूट गए है, 2-3 साल ले मोर साथ दिस है, अब टूट गए है। अब हाइलाइटर भी मैं लगा लिए बहुत आराम से। और हाइलाइटर बर मैं थोड़ा बड़का ब्रश लिए, काबर कि रात के टाइम में मेकअप करिहा ना, त हाइलाइटर अच्छा से चमकना चाहिए जब लाइट पड़थे चेहरा में। त दिन के टाइम में तो कई बार ऐसे रथे कि यार, हाइलाइटर नहीं लगाहा तभो चल जाही, चेहरा के जो नेचुरल ऑयल के चमक रथे, ओही दिखत रथे। मेकअप पूरा होए के बाद मैं लगात हूँ मस्कारा, और ये मोर बिल्कुल फेवरेट मस्कारा है, जो मेबलिन के मस्कारा है, काबर कि एमा ना जो आँखी के बिरौनी रथे, एकदम मस्त कोराए असन दिखथे, बरोबर एकदम सुंदर देख लेवा। अउ एकदम हड़बड़ी में भी लगा लेहा ना, तब भी एह लैश ला खराब नहीं करे। अउ असन दूसर मस्कारा ला देखिहा, जल्दी जल्दी लगाए नहीं बने, कुछ ज्यादा ही गाढ़ा रथे, एती ओती फैल जाथे अउ जल्दी सुखाए भी नहीं। अब लिपस्टिक बर मैं का करेंव, पहली ले लिए एक ठो एकदम गाढ़ा गुलाबी टाइप के लाल रंग हे एहा, ओला ले लिए हंव और लिप लाइनर लगात हंव। ओकर बाद एक ठो न्यूड लिपस्टिक ले लिए हंव, एहा थोड़ा भूरा रंग टाइप के हे, लेकिन मोर स्किन कलर से थोड़ा सा ही डार्क हे। अच्छा संतरा रंग हे यार, भूरा नहीं हे, लगाए में तो संतरा ही दिखथे थोड़ा थोड़ा। शेड के नाम मैं नीचे डिस्क्रिप्शन में दे दूँ। और एकर ना खुशबू बड़ा अच्छा है, मोला ना खुशबू वाला प्रोडक्ट अच्छा लगथे। अब मैं का होइस कि ऐसे हो गए कि यार, मतलब आई मेकअप कर लिए हस गाढ़ा वाला, और तुमन ला चाहिए कि मैं लाली लाली रेड लिपस्टिक लगा लूँ, तो ऐसना बिल्कुल झन करिहा, काबर कि यार बड़का आई मेकअप है, ठीक है। अब वो आई मेकअप में मोर लिपस्टिक अच्छा नहीं लगत रहिस ना, तेकर नाम से मैं लाल वाला लिप ग्लॉस लगा लिए। दोनों ला मिला लिए ना तो बहुत अच्छा दिखत है। अब तुमन दू तीन कलर के लिपस्टिक ला मिला के लगाहा ना तो बहुत अच्छा इफेक्ट मिलही तुमन ला, जैसे मैं करे हूँ, एक बार देख सकत हा करके। जरूरी नहीं है कि एके ठी लिपस्टिक में मेकअप खत्म कर देना, नहीं अच्छा लगत है तो दू ठी ला मिला के लगा लेवा। जैसे मैं एक लिपस्टिक लगाए और एक ठो लिप ग्लॉस, दोनों अलग-अलग रंग के रहिसे। अब मैं एमे नया हेयर कर्लर खरीदे रहे, अब वही ला इस्तेमाल करत हूँ। कई बार बाल भी फंसिस, और ओकर बाद आखिरी में मैं पूरा बाल ला थोड़ा सा हाथ से फैला लिए, त ऐसे टाइप के कर्ल हो गए। अब ए हे मोर फाइनल लुक। अगर तुमन ला मोर आज के वीडियो अच्छा लगिस होही, त मोला सब्सक्राइब कर लेवा, वीडियो ला लाइक कर लेवा जल्दी से, और अपन संगवारी मन ला शेयर कर देहा। ऐसने ही अच्छा अच्छा मेकअप लुक वाला वीडियो मैं तुमन बर लात रही हूँ। और अगर तुमन ला मेकअप कोर्स सीखना है बहुत सस्ता मा, आसान मा, खुद के ऊपर मेकअप करना, तो कमेंट कर देहा या इंस्टाग्राम मा मोला मैसेज कर सकत हा। जय जोहार। तीज तिहार ला अच्छा से सावधानी से मनाहा।